We teach 24 hours 7 days in the world. You select your time and days. One-on-one class per student. 100% satisfaction online classes. Highly qualified male and female teachers. English, Urdu, Arabic, Pashto and Farsi spoken teachers. السلام عليكم ورحمة الله وبركاته. كتاب الأسماء. جدار جدر ديوار. حائط حيطان ديوار. سقف سقوف छत. وسادة وسائد تكيا. مخدة مخدات تكيا. سرير سرور बिस्तर. बत्तानियतुन बत्तानियातुन ब्लैंकेट. बैतुन बुयूतुन घर. दारुन दियारुन घर. अरीकतुन अराइकु सोफा. बिसातुन बुसुतुन कालीन. मुकय्यफुन मुकय्यफातुन एसी. दर्वाजतुन दर्वाजातुन साइकिल. सय्यारतुन सय्यारातुन कार. तबशूरतुन तबाशीरु चाक. सल्लाजतुन सल्लाजातुन फ्रिज. दुफ़अतुन दुफ़अन ग्रुप. सहनुन सुहूनुन प्लेट. तंजरतुन तनाजिरु भगोना. मग़रफ़तुन मग़ारिफ़ु कफ़गीर. मिलअक़तुन मलाइक़ु चमचा.